नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। हम ज्योति सिंह अपना गीत के माध्यम से आप सबके जितवाहन बाबा के महिमा की कहानी सुनावतानी। हमके आशा बा कि ई जितिया गीत आप सबके अच्छा लगी तो रउआ सब शेयर जरूर करब जा। और गावे में कुछ गलती होई तो हमरा के अपन छोट बहन समझ के माफ करब जा। और साथे साथे हमारी चैनल के सब्सक्राइब जरूर करब जा। तो आई दीदी चाची लोग इस संगीत में कथा के आनंद लिहल जाओ। आवाज सुनाई जितवाहन बाबा के कथा हो, कथा बाबा होते पुरान हो। बहिनी सुनिहा लगाई के तू ध्यान हो। नर्मदा नदी तट पर पंचवटी नगरिया हो, ताही नगर बालूघाटा स्थान हो। बहिनी रहे जगहिया बीरान हो। नदिया किनारे एगो पाकड़ के पेड़ावा हो, ओही जे के सच्चा दस्तान हो। बहिनी सुनिहा लगाई के तू ध्यान हो। तो देखी दीदी चाची लोग, ओही पाकड़ के पेड़ पर एगो चिल्ह रहत रहे और उहे पेड़ के नीचे एगो खोखर रहे, जिसमें एगो सियारिन रहत रहली और दोनों में गहरा दोस्ती रहे। तो देखी दीदी चाची लोग, आगे के कहानी में भइल का ई गीत के माध्यम से रउआ सब सुनी जा। जितिया परब पूजे अइले गाँव के नारिया हो, उहे पकड़ावा के पेड़ हो। बहिनी पूजा करे संझिया के बेर हो। देखले जब चील हसियारिन उनके पूजत हो, मनवा गइला उनको फेर हो। बहिनी भूखे में कइले नहीं देर हो। निर्जल उपवास रही दोनों कइले बरतिया हो। घटना घटला ओही बेर हो। बहिनी ओही जगह जुटले लोगवा ढेर हो। तो देखी दीदी चाची लोग, चील और सियारिन तो उ जितिया पर भूख गईले। बाकी ओही गांव में ओही दिन एगो व्यापारी के मृत्यु हो गई और गांव घर नगर समाज के लोग जुटले और वहाँ के पाकड़ के पेड़ के नीचे ही उ व्यापारी के दाह संस्कार भइल। जैसे ही सांझ भइल तो सियारिन के भूख लग गई। तब बड़ा प्यार से चील से कहली ह कि सखी चला ये मांस के खा लेवल जाओ, छोड़ा नहीं जितिया परब। बाकी चील निष्ठा मन से व्रत कैले रहली। उ कहली कि तहरा के व्रत तोड़े के बात तू तोड़ा, बाकी हम ना तोड़ब। आगे के कहानी में भइल का आई गीत के माध्यम से सुनी जा। चिल्ह भूखी गईले निर्जल जितिया बरतिया हो, सियारिन से भइल न बर्दास हो। बहिनी जाई के खाई लिहले मांस हो। अगला जन्म के अब खिस्सा बाटे बहिनी हो, तन बदलल आउरी लिबास हो।
त देखी दीदी चाची लोग, जब चील होशियारिन के अगला जन्म भइल तो उ दोनों एगो पंडित के घर में अपन बहिन के रूप में जन्म लेली। दोनों सगी बहिन रहली, जेकरा बड़की बहिन के नाम रहे शीलावती और छोटकी बहिन के नाम रहे कपूरावती। शीलावती के शादी पंडित से भइल जेकर नाम बुधसेन रहे और छोटकी कपूरावती के शादी नगर के राजा मलाई केतु से भइल। कपूरावती कंचनवटी के रानी बन गईली। भगवान जितवाहन बाबा के आशीर्वाद से शीलावती के 7 पुत्र भइलन और उहे कपूरावती के औलाद जन्म लेवे के साथ ही मर जात रहन। कुछ समय के बाद शीलावती के पुत्र बड़ा हो गईलन और नगर के ओही राजा यानी अपन मौसी के घरे ही काम करे लगलन। बाकी ई सब देख के कपूरावती मन ही मन बहुत ईर्ष्या करत रहे। एक दिन के बात बा कि उ पापिनी कुछ लोग के भेज के शीलावती के 7 बेटन के मुड़ी कटवा देली और उ मुड़ी के लाल कपड़ा में लपेटवा के अपन बहिन शीलावती के पास भेज दिली। बाकी आगे के कहानी ई गीत के माध्यम से रउआ सब सुनी जा। जितवाहन बाबा के अब महिमा सुना बहिनी हो, मुअल बेटा के दिहल जियाई हो, बहिनी कृपाया पना दिहल दिखाई हो। खुश रहली कपूरावती मारी के जनावा हो, खबर पावेला छटपटाई हो, बहिनी शीलावती के घरवा गईली आई हो। देखली जब जिंदा शीलावती के लालनवा के, गिर गईली मूर्छित हो खाई हो, बहिनी बतिया न समझौता पाई हो। तो देखी दीदी चाची लोग, जब कपूरावती शीलावती के 7 बेटा के जिंदा देखली तो अवाक सा रह गईली और ओकरा मन ही मन बहुत पछतावा भइल और अपन बहिन के सब कहानी बता दिली। और देखी जितवाहन बाबा के महिमा से शीलावती के पुराना जन्म के बात भी याद आ गई। तब वो कपूरावती के लेके उहे पाकड़ के पेड़ के पास गईली और शीलावती कपूरावती के सारा बात बतैली। अतना ही सुनते ही कपूरावती के बहुत गलानी भइल और बहुत शर्मिंदगी भइल और वो ये सब सुन के अपन प्राण के त्याग दिली। तो रउआ सबके ई कहानी कैसन लागल है कमेंट करके जरूर बताइब जा। हे जितवाहन बाबा, जैसे शीलावती के 7 बेटा के रउआ रक्षा कैनी, वैसे ही सबके बेटा के रउआ रक्षा करी। तो हम चाहब कि रउआ सब एक बार प्रेम से बोली जितवाहन बाबा की जय।